अरे तोहनी नाश्तावा कैला रे? अहाँ कैलियो हो, तोहनी नाश्ता कर लेनी? ए भाईजी जरा हिया वहिया। का बात है बोला? कहे थी नी भैया कि दू लैकन हमन के अभी आयल थे, नाश्ता ना करल थे, जरा 2 पैकेट नाश्तावा ले ले आवा तो। अरे यार तुहानी कर्मी नौटंकी, रात भर तुहानी आते रही, हम रात भर नाश्ते कराते रहिया, नहीं मिलतो नाश्ता, चले कि तुरी खाना खाइया। के हाल रे दीना बड़का तेढ़ियन बोला खचा के माने कायरा न चिन्हानी हो लड़कवा के भाईवा है, बड़काओ कौन है? चिन्ह ले लिए रे, खाली आवे बाराती खाना पर बैठल साला के उठा के बेइज्जती न कैलिया तो हमरो नाम भैंस मारा ना। कौची तो आनी साला लुमेरा नियन करे जाइत रहल करल करा खाली रे घरे बाहरे एके लक्षण। जब आदमी इज्जत प्रतिष्ठा तो आनी के बैठे ला लगा दिल को तो खड़ा हो जा, बैठल ना जाओ आराम से। बैठे ही चाचा जाना हा कुछ होला मर पावा इस वेल थी पीछे त कहली न कुटुमा के जरा 2 पैकेट नाश्ता ले लवा तो पूरा गरम होले और खड़ूस नियन बोले चाचा, वही में भैंस मारा गरम होले आओ का। अभी गर्मे न होलिए रे, ओकरा मारवे आज मारी चाहे बराती मारी लेकिन मारवे। कर में तू नौटंकी हमरा भिरी दारू रू का पी लेनी है रे, जैसे आदमी नहीं दिल के नाश्ता तू अपन इज्जत बिगाड़ के हमारी इज्जत से करबे ने रे। चुपचाप रह, तोरा लड़ाई झगड़ा कुछ न करे लाओ और तो हम शांति से जो काम करे ना चुपचाप कर। छोड़ा ने लड़ाई कुछ होते चाचा, लेकिन कुटुम्बों के ऐसे ना बोलने के चाहिए, आदमी के गुस्सा हो जाए। के हले रे हम तो देखो न कैलिए, कोई होते पर परिवार पीले खैले तो बोल दिल के तो का कर मैं ही। पर परिवार हला बड़का बाजी, समधिया के बड़का बेटवा हला। अरे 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 हम समाज के लिए तोहनी कहे थी उ लड़कावा के अपन भाई है बड़ा रे, उ साला प्योर छीट है, दिन रात तो पीले रहा, उ कखनी कोची बोल देते सोकर कोई ठिकाना है। छीट है तोरा बाराती में फिट कर देवे चाचा, आवे दे न खाली ओरा। ए चेन चाचा तो लेट कोची कैला हो, तिलक उलक चढ़वाबा? तिलकवा कैसे करवाइए हो, पांडी जैसे चल गए डीहा पर कल आवे एगो तिलक करवाई ले आवाथिन तब ने। लेट होते तो एक काम करा ना, बरातियन के खाना खिला देता, तिलक चढ़े रहते आराम से। ये भी बात ठीक है कहनी, जब खाना उना बन के रेडी है है तो लेट कहल करिए। एक काम कर तो लौट लौट जरा एक बार आगे भी करे ले आवाइए। एरे भैंस मारा राधवा के नाश्ता नहीं मिलाने से दम ठिस आ गया यार। ऐसा बात है राधे, एक काम कर नाश्तावा ना मिलो तो नाश्ता वाला ठोंगवा चाट लेने रे, कोई तो रसगुल्ला वाला स्वाद आ जीता। छोड़ न यार हंसाई को और छेना को माजा चखावे बराती दिन। तेरी भला के राधे भी कबड़ल है यार। कबाड़वे ना यार, बेइज्जती के बदला बेइज्जती करके न लेवे दिना भाई। जो मेरे शेर ओइसे करे राधे मरानी पिठिया पर जो चक्का नियन लगे लगलो यार। कैसे तू बराती से बदला ले मी राधे, ये तो खाली पिठिया पर ठोको जो चक्कर लगे लगलो। लड़ाई खाली बाल से ना हुआ है भैंस मारा भैया, बुद्धि से फिर हुआ है। जो दिमाग से लड़ाई करते राधे भैया। का दूल्हा बाबू ऐसी घुमल चलाए रे, नहा फुच के रेडी होई ने रे, तिलक न चढ़ावेला? अरे यार तिलक तो चढ़ावेला, ये हम बड़का भाई के निकले देखनी है। अरे बड़का भाई केतिए देखा लियो हो, देखी सिगरेट पिए तो। ए हीरो यहाँ यहाँ कोची कहा रे तुहानी नियन एक दिन हमरो तिलक चढ़ल रे बाबू। ए बड़ा हीरो बनल चलते हैं, के टोपे टोपे पहन के तू हीरो बनते हैं, तिलक चढ़े का तोर मुंह पहन के राखल लो हम पहन लेलियो, हम जाने गेलियो का तोर तिलक चढ़ावे वाला शर्ट पहन ठाओ। चल खोल जल्दी, मोट माथवा पी के तो भगवान रहे का पता चलता। ले खोल दे यो बाबू, काहे लग बकाई थी घंटा दूल्हा ने बनल ही। ए रामचंद्र भाई का शर्टवा फटवा धर रहा है तो तू पहन लही कोची का, लेकर मेहरुआ तो घरवा में घुस ना जियाही। इतना पागल ना ये मंटू भाई कि पी लेवे तो हम अपन धर्म करम भुला जेबे, भभुआ इतना दिन तक खखार के घुसल करबे।